मेड़ खां रिपोर्ट कर रहा है मीरिया सुमरो घरा निकरी पसंद जो परणो कंदड़ नौशेरो फेरोज जो रहवासी नेशनल प्रेस क्लब मेड़ पहुंची वियो। नौशेरो फेरोज पुलिस ऐं माइटनि जी ज़ियादतियुनि खिलाफ़ एहतजाज। खबर मुजिब नौशेरो फेरोज जिले के मोरो तालुके के गोठ खालिकनो चंड जा रहवासी नौजवान नारी समरीन चंड संदसी गोठ के नौजवान राशिद चंड से घरा निकरी हैदराबाद की अदालत में पसंद जो परणो करण बाद नेशनल प्रेस क्लब मेहर पहुंची पुलिस ऐं संदस माइटनि जी ज़ियादतियुनि खिलाफ़ एहतजाज कंदे दाहींदे चयो त असां घरा निकरी हैदराबाद की अदालत में पसंद जो परणो कयो आहे, जंहिं बाद जवाबदार अरबाब चंड आचर नईम खालिक ॾिनो। सुलेमान ऐं ॿियनि ॻोठ में असांजे घर ते काह करे घर मां सोलर प्लेटूं चौपायो माल बैटरियूं अनाज वगैरह जबरदस्ती खणी विया आहिनि। मोरो पुलिस असांजे घर ते काह करे मुंहिंजे भाउ हसन चंड खे गिरफ़्तार करे खणी वई आहे। जवाबदारनि असांखे क़त्ल जूं धमकियूं ॾेई रहिया आहिनि। असां हैदराबाद मां निकिरी हिते पहुता आहियूं। हुननि घुर कई आहे त जवाबदारनि खिलाफ़ कार्रवाई करे असांखे पसंदि जी ज़िंदगी गुज़ारण जो हक़ ॾिनो वञे। मीरपुर खास खां रिपोर्ट कर रहा है सोमवार समय जो डिवाइस वारा मुंहिंजो साह सुकी वियो आहे। 3 ॾींहंनि खां यको कतार में बीहंदे मुंहिंजो साह सुकी वियो आहे, पर पैसा नथा मिलनि। पैसा जेकी असां जहिड़नि लाइ सदाई ईद जो चंड थी वेंदा आहिनि, पैसा जेकी ख़ैरात जे रूप में बि सिफारिश ते मिलनि था ऐं असांजी सिफारिश करण वारा केर बि न आहिनि, छो त असीं लावारिस दुनिया जा निंधड़का नागरिक आहियूं। अॼु पैसा एतिरा बि नथा मिलनि जो नंढड़े खे कुल्फी वठी ॾियां। कुल्फीअ जो गारो ॾिसी हुनजी अखियुनि में मोतियुनि जहिड़ा लुड़क लड़ी पवन था। तुझे जिगर जे टुकड़े जे अखियुनि में लुड़क ॾिसी मुंहिंजो त जिगर ई जली वञे थो। ऐं अंदर में कुल्फीअ वांगुरु ॻणतियुनि में ॻरी पवां थी। हाँ, आऊं मरी पवां थी। आऊं बि हिकिड़ी औरत आहियां, औरत जेका सनफ़े नाज़ुक हूंदी आहे, जेका कख बि नाहे सहंदी, पर हिते त पराया हथ बि सहणा पवनि था। पराया हथ पंहिंजे बदन ते नांग जे डंग वांगुरु पासनि था, पर छा करियूं, माठ में भोगणा पवनि था, छो त बुख जा धक नांग जे डंग खां बि बुरा आहिनि, जेके असीं पाण त सहियूं वञूं थियूं, पर असांजा मासूम बचड़ा नथा सही सघनि। गैरत मूंखे बि अचे थी, पर छा करियां, बुख में निंड नथी अचे। उन करे पेट लाइ बांभड़ा कंदे बांभा खाऊं था ऐं नथा धारियुनि हथां धिका खाइण, छो को बि शौक़ु न आहे। हज़ारे माण्हुनि में मथे तां वावलो लही वञे थो त मुंहिंजे मुंहं जो बि पनो लही वञे थो। समय औरतुनि में थाबड़जी कंध भर किरां थी त शर्म मूंखे बि अचे थो। हुन हेॾे मेड़ जो फ़ाइदो वठी को टरड़ो पुट वॾेरे जो मुंहिंजे आछूते अंग जे कंहिं हिसे खे बेढंग जे छुए थो त कावड़ बि में तपी ट्रामी। रिपोर्ट रियास अली मीरानी शिकारपुर चक थाने जो बहादुर SHO मोहतरम जनाब अल्ताफ़ हुसैन कांधरो जी कामयाब कार्रवाई करे खून जो जवाबदार इमदाद अहमद महर खे गिरफ़्तार करे लाकअप करे छॾियो। खानपुर महर खां ख़बर शामिल कंदासीं त मुहर्रम हराम जे सिलसिले में यूनियन काउंसिल बठोरो जे इमाम बारगाहुनि समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि जी घिटियुनि मोहलनि ऐं रोड रस्तनि जी सफ़ाई जो अमल शुरू कयो वियो ऐं लाइटूं लॻाई वियूं। पाणी वारा नलका पिणु लॻाया विया। यूनियन काउंसिल बठोरो जे चेयरमैन नाज़िम हुसैन महर पारां अमले खे मुहर्रम हराम में सफ़ाई सुथराई जा बहितर इंतज़ाम करण जूं हिदायतूं पिणु ॾिनियूं वियूं। ख़बर मुजिब तालुके खानगढ़ जे यूनियन काउंसिल बठोरो जे चेयरमैन नाज़िम हुसैन महर जी हिदायतुनि ते मुहर्रम हराम जे सिलसिले में सफ़ाई वारे अमले पारां बठोरो शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मोहलनि घिटियुनि रोड रस्तनि ऐं इमाम बारगाहुनि में सफ़ाई सुथराई जो अमल बहितर कयो वियो ऐं शहर बठोरो रोशन रखण लाइ सोलर लाइटूं लॻायूं वयूं, जॾहिं त सख़्तु गर्मीअ जे सट खां बचण लाइ इमाम बारगाह समेत मुख़्तलिफ़ हंधनि ते पाणी वारा नलका पिणु लॻाया विया आहिनि। जॾहिं त यूनियन काउंसिल बठोरो जे चेयरमैन नाज़िम हुसैन महर UC अमले खे हिदायतूं कयूं त ख़ासि तौर ते मुहर्रम हराम जे सिलसिले में शहर बठोरो जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि रोड रस्तनि जी सफ़ाई सुथराई जो अमल बहितर बणायो वञे ऐं इमाम बारगाह में पीअण जो पाणी जो मुकमल बंदोबस्त कयो वञे। कंहिं बि इलाइक़े में गंदगी न रहे ऐं इलाइक़ा सोलर लाइटुनि सां रोशन कया वञनि। मतिलब त UC बठोरो खे मुकमल साफ़ सुथरो रखे। मटियारी खां रिपोर्ट कर रहा है अजीज गुल खैबर। मटियारी जिले के सुन्नी राब्ता काउंसिल पारां योम उमर फारूक के मौके ते साहबा इकराम ऐं मुतालबन की तज़ीम में जुलूस कढियो वियो, जंहिंजी अगवानी सुन्नी राब्ता काउंसिल जिले मटियारी के सदर कारी मोहम्मद याकूब हैदरी ऐं ॿियनि कई।
साणंद बाईपास खां दरगाह मखदूम सरवर नूह हाला ताईं बरामद थींदड़ जुलूस जॾहिं मखदूम सरवर नूह जी दरगाह ते पहुतो त उन हिक रैली जी सूरत अख्तियार कई। जलसे के शेर मोहम्मद हैदर, इनायत हैदरी, तस्वीर हैदरी, मौलाना सुलेमान हैदरी, इमदाद अली सोलंगी, साजिद हैदरी, फैसल फारूकी, शुएब निसामानी, सरफराज हैदरी, मलक कामरान हैदरी, अब्दुल सत्तार सादकी ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त हज़रत सैयदना उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु जी शहादत जो ॾींहुं आहे। हिन हुकूमत पाकिस्तान समेत समूरनि सूबाई हुकूमतुनि खां मुतालबो कयूं था त हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु जी शहादत समेत समूरनि ख़लीफ़नि जी शहादत ऐं शहादत जो ॾिहाड़ो सरकारी सतह ते मल्हायो वञे ऐं सरकारी सतह ते मल्हाइण जो ऐलान कयो वञे। खानपुर महर खां ख़बर शामिल कंदासीं त खानपुर महर वेझो ॻोठ लाल पिताफी जे रहिवासी ॻोठाणनि ऐं जो औरतुनि ऐं ॿारनि समेत पुलिस जी मुबैना ज़ियादतियुनि ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो, पुलिस ख़िलाफ़ शदीद नारेबाज़ी। ख़बर मूजिब खानपुर महल ॻोठ लाल पिताफी जे रहिवासियुनि, औरतुनि, मर्दनि ऐं ॿारनि लुकमान पिताफी, नज़ीर पिताफी, मुसम्मा जवाई, हाजी बुढ़ो पिताफी, जानी पिताफी, वारिस पिताफी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते मुज़ाहिरीन पुलिस ख़िलाफ़ शदीद नारेबाज़ी कई वई। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे एहतजाज कंदड़ ॻोठाणनि जो चवणु हो त अटिकल 2 ॾींहं पहिरीं 3 मुहिम वटि पुलिस अहलकार अख़लाक गबोल खां सरकारी राइफल फुरती हुई, जंहिंखां पोइ पुलिस असांजे ख़िलाफ़ ऋण ॿारे ॾिनो आहे। हुननि चयो त पुलिस अहलकारनि खां हथियार फुर वाक़िए खां पोइ पुलिस फ़ौरन जो पेरो खयों हो, जेको असांजे ॻोठ खां 1.5 किलोमीटर परे गुम थी वियो हो। हुननि चयो त असीं पुलिस अहलकारनि खां हथियार फुर करण वाक़िए में मुलविस नाहियूं। पुलिस चढ़ाई दौरान असीं पुलिस खे पाक किताब खणी ॾेखारियोसीं ऐं हर तरह सां सफ़ाई ॾियण लाइ बि तयारु आहियूं त असीं फुर वाक़िए में मुलविस नाहियूं, पर उन जे बावजूद घरनि अंदरि पंज डाह करे चादर ऐं चौदीवार जो तक़दुस पामाल कयो वियो आहे। ॻोठाणनि जो चवणु हो त मीरपुर, माथेलो ऐं खानपुर महर पुलिस असांजे घरनि ते चढ़ाई करे नाइंसाफ़ी कई आहे। असांजे गॾाड़ी बिरादरीअ सां ज़मीनी मामिलो हलंदड़ आहे। मीरपुर माथेलो थाणे जो SHO क़ाबिल भयो असांजे मुख़ालिफ़नि खां रिश्वत वठी उन्हनि जे वांगार वहंदे असांखे हिरासा करण लाइ चढ़ाई करे भञ ड्राह कई आहे ऐं असांजा घर ड्राह नाजाइज़ कई आहे। एहतजाज कंदड़ ॻोठाणनि DIG सकर SSP ॻोठ खे ॿिनि वस वारनि खां मुतालबो कयो आहे त साफ़ शफ़ाफ़ इंक्वायरी कराई वञे ऐं असां सां खैबर खां रिपोर्ट कर रहियो आहे अज़ीज़ कुल खैबर। कुछ ॾींहं पहिरियां खैबर जे रूरल हेल्थ सेंटर मां पाणी वारो मोटर चोरी थी वियो हो, जंहिंजूं ख़बरूं मीडिया ते हलण खां पोइ DHO मटियारी पीर ग़ुलाम हुसैन नोटिस वठंदे खैबर में सरकारी अस्पताल पहुची विज़िट कई, जंहिं ते पीर ग़ुलाम हुसैन SHO खैबराणी साईं बख़्चांडियो खे चयो त जिन बि पाणी वारो मोटर चोरी कयो आहे असांखे रिकवरी कराए ॾिनी वञे। हिन वक़्तु अस्पताल में पाणीअ जी का बि सहूलियत न आहे। उन मौक़े ते DHO मटियारी खैबर जे टाउन चेयरमैन हाजी अब्दुर्रहमान खैबर ऐं खैबर प्रेस क्लब जे सदर आसिफ अली मल्लाह, सीनियर नायब सदर अज़ीज़ गुल खैबर सां अहम मीटिंग कई। DHO मटियारी पीर ग़ुलाम हुसैन चयो त खैबर जे सरकारी अस्पताल में सरकारी पाणी वारो मोटर चोरी थी वियो आहे, जंहिंजी शिकायत ऐं हद जे SHO साईं बख़्चांडियो ऐं टाउन चेयरमैन खे ॾियां थो त असांखे पाणी वारो मोटर वापसि कराए ॾिनो वञे। ही चोर ॻोठ जा हूंदा, ज़ाहिर आहे त चोर ॿाहिरि जा न हूंदा। जॾहिं खां आउं मटियारी में DHO मुक़ररु थी आयो आहियां तॾहिं खां अस्पताल जा मसइला हल कया आहिनि। हिन खैबर जे सरकारी अस्पताल में डॉक्टरनि जी खोट हुई, उहे मूं अची डॉक्टर मुक़ररु कराया आहिनि। हिन मसइले खे 2 साल थी विया आहिनि, उनखे मूं पूरो कयो आहे। खैबर जी अस्पताल तव्हांजी आहे, तव्हां ते फ़र्ज़ु थो थिए त पंहिंजे शहर जी पाण हिफ़ाज़त ऐं मालिकी करियो। बाक़ी अस्पताल में दवाउनि जी खोट हूंदी हुई, उन खोट खे पूरो करे छॾियो आहे। हिन अस्पताल में हिन वक़्तु दवाउनि जी का बि खोट न आहे। उन मौक़े ते MS अब्दुल सत्तार ड्रखण सरकारी अस्पताल जे स्टोर जे DHO टाउन चेयरमैन हाजी अब्दुर्रहमान खैबर प्रेस क्लब जे सहाफ़िन आसिफ अली मल्लाह, सहाफ़ी अज़ीज़ कुल खैबर जिन खे विज़िट कराई ऐं DHO चयो त एक्सरे मशीन खे जल्द हलरायो वेंदो। खैबर जे रूरल हेल्थ सेंटर खे हिन खां वधीक सहूलियतूं ॾिनियूं वेंदियूं। तव्हांजे ताउन जी ज़रूरत आहे। रियाज़ अली मीरानी जी रिपोर्ट मुताबिक़ शिकारपुर SSP शिकारपुर शाहज़ेब चाचड़ अॼु पंहिंजी ऑफिस में दरख़्वास्त गुज़ार इमाम बारगाहुनि जे मुंतज़मीन ऐं हिंदू पंचायतुनि जे सरबराहनि सां पिणु गॾिजारी कई। SSP शिकारपुर मसइलनि जे हल करण लाइ लाॻापियल SHOs ऐं DSPs खे बर वक़्तु हुकुम जारी कया। अवाम खे दरपेश मसइलनि ऐं उन्हनि जे हल लाइ SSP ऑफिस जा दरवाज़ा हर वक़्तु खुलियल आहिनि। SSP शिकारपुर मां माण्हुनि जा मसइला हल करण में ई सुकून ॻोल्हियां थो। SSP शिकारपुर मां माण्हुनि जी ख़िदमत करण खे इबादत सम्झां थो। SSP शिकारपुर।
मीरपुर खास का ब्यूरो चीफ सुमार समय जो जी रिपोर्ट मुताबिक खिप्रो में मरी बिरादरी जे हथा कत्ल थियल हुर जमात अगवान अगुणे तालका नाज़िम खुदा बख्श दर सजे कातरन जी गिरफ्तारी लाइ मुस्लिम लीग फे MSF हुर जमात पारां हथन में प्ले कार्ड बैनर खणी एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरे में SDP SUP सिग्गा अगवान समेत वकीलन हुर जमात जे अगवानन वॾे अंग में शिरकत कई। उन मौके ते मुज़ाहिरन खे खिताब कंदे अगवानन नकाश मरी, मुख्तियार नारे जो, शेर मोहम्मद दर्स, मुफ्ती अयूब सिकंदर, लाला अजहर, जफर पहमर, फारूक लगारी बेन कुछ ॾींहं पहिरीं मरी बिरादरी जे हथियारबंदन पारां सरेआम गोलियूं हणी हाजी खुदा बख्श दर्स खे क़त्ल कयो वियो, जॾहिं त पुलिस अञा ताईं केस में नामज़द मुख्य जवाबदारनि खे गिरफ़्तार करण में मुकमल नाकाम आहे। हुननि चयो त SSP सांगड़ सियासी वांगार वहंदे असुल जवाबदारनि खे गिरफ़्तार न करे रहियो आहे, जंहिं करे फे लीग कारकुन हुर जमात जे कारकुननि में सख़्त कावड़ ॻणतीअ वारी सूरतहाल छायल आहे। सांगड़ पुलिस जे अहिड़े अमल जे सख़्त मुज़म्मत कंदे पुलिस ते अदम एतमाद जो इज़हार करियूं था। हुननि IG सिंध, DIG शहीद बेनज़ीराबाद समेत वास्तेदार अख्तियारनि खां पुरज़ोर मुतालबो कंदे चयो त फौरी तौर ते SSP सांगड़ खे हटाए ईमानदार पुलिस अमलदार मुक़रर करे केस में नामज़द मुख्य जवाबदार खे गिरफ़्तार कयो वञे। बसूरत में सॼे सिंध में एहतजाजी तहरीक हलाई वेंदी। शिकारपुर खां रियाज़ अली मीरानी जी रिपोर्ट मुताबिक शिकारपुर खानपुर वासी अगवा थियल मासूम बारड़ो आज़ान पुट आसिफ आरई ऐं रुस्तम मां अगवा थियल खानपुर वासी नौजवान हसनैन आरई जी बाज़ियाबी जे लाइ खानपुर वासी हिकु आवाज़ पणजी ईदगाह खां प्रेस क्लब ताईं एहतजाजी रैली कढी हिकु आवाज़ बुलंद कंदा रहिया। मुगवी मासूम आज़ान ऐं नौजवान हसनैन आरई बाज़ियाब कराए। छा हालत हूंदी उन मासूम आज़ान जी जेको पंहिंजे अमड़ अबे खां पंहिंजे घर वारनि खां परे कीअं रहंदो हूंदो, उहो हर औलाद वारो सोचे बि निंड तबाह थी वञे थी। मासूम अगवाकारनि खे ॾिसी छा हालत हूंदी, ख़ुदारा असांजो मासूम आज़ान ऐं हसनैन वापसि करायो। बाक़ी कानून लागू कंदड़ इदारा पुलिस अवाम खे कीअं अमन ॾींदा, माण्हू त हाणे घरनि में बि महफ़ूज़ न आहिनि। खानपुर वासी आर्मी चीफ, DG रेंजर सिंध, वज़ीर आज़म पाकिस्तान, वज़ीर आला सिंध, सदर पाकिस्तान ऐं IG सिंध समेत वस वारनि खां मासूम बारड़े आज़ान आरई ऐं नौजवान हसनैन आरई जी बाज़ियाबी जी अपील कई आहे। क़ाज़ी अमन खां रिपोर्ट करे साहिल लाखो लखीशाह सदर जे रहवासी हिकु टंग खां माज़ूर दिलशाद हुसैन महर, इमदाद हुसैन महर, सदाम हुसैन महर, मुश्ताक हुसैन महर प्रेस कॉन्फ्रेंस ऐं एहतजाज कंदे दाहींदे चयो त असांजे ज़मीन UC में देह पट पीरल में 4 एकड़ ज़रई ज़मीन आहे जेका असांजे मामे दोस्त मोहम्मद महर ज़बरदस्ती ऐं बग़ैर इजाज़त विकिरो करे छॾी आहे, जंहिंजी असां पारां रजिस्ट्री न ॾियण ते कावड़ में अची असांजे कचे जे KT हसन शाह में असांजे 21 एकड़ ज़रई ज़मीन ते कब्ज़ो कयो अथसि ऐं लखीशाह सदर ऐं में असांजे रहायशी घर ते पिणु हथियारबंद मोकिले कब्ज़ा करण जी कोशिश करे रहियो आहे। असां पंहिंजे कबीले जे सरदार मोहम्मद बख्श महर ऐं सरदार अली गौहर महर खे अपील था करियूं त असांजो बिरादरी जो मसइलो आहे, नोटिस वठी मसइलो हल कराइण ऐं SSP ॼामचोरो, SSP नवाब शाह, SHO थेबाद, SHO काज़ी अहमद खां मुतालबो था करियूं त असांजी ज़रई ज़मीन देह पट पीरल में KT हसन शाह तां कब्ज़ो ख़त्म कराए ॾिनो वञे ऐं असांजी जान माल खे दोस्त मोहम्मद महर मां ख़तरो आहे, असांखे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। अगरि असांखे को बि जानी माली नुक़सानु पहुतो उन जा ज़िम्मेवार दोस्त मोहम्मद महर ऐं उन जा घर भाती हूंदा ऐं हद जे थाणे जो पुलिस हूंदी। सजावल खां रिपोर्ट कर रहियो आहे इम्तियाज़ मेमो। सजावल में ॻोठाणे जो पुलिस पारां घर ते मुबैना चढ़ाई करण ऐं बच्चनि खे हिरासा करण ख़िलाफ़ एहतजाज। सजावल बठोरो रोड आमड़ा स्टाफ जे ॻोठ कोड़ो खान मल्लाह जो रहवासी अली मोहम्मद मल्ला सूरज सजावली प्रेस क्लब में कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त कुझु ॾींहं अॻु सजावल पुलिस ग़ैर क़ानूनी तौर ते लेडीज़ पुलिस एहलकारनि खां सवाइ मुंहिंजे घर ते चढ़ाई करे बिना कंहिं ॾोह जे बग़ैर सर्च वारंटनि जे घर में घिरी चादर ऐं चौदीवारी जो तक़दस पामाल करे मुंहिंजे इज़त ते वार कयो आहे। मुंहिंजे बच्चनि खे हिरासा करे उन्हनि खे जे हथनि मां 2 मोबाइल फ़ोनियूं फुर ऐं घर जी अलमारी टोड़ण ऐं उन में पियल सोना ज़ेवर 1 लाख रुपया कैश ऐं मोटरसाइकिल समेत मूंखे गिरफ़्तार करे थाणे ते खणी आया। हुन चयो त आउं प्राइमरी उस्ताद आहियां, ॾोहारी न आहियां। जेकॾहिं आउं ॾोहारी आहियां त मुंहिंजो क्रिमिनल रिकॉर्ड ज़ाहिर कयो वञे। पुलिस हरू भरू कंहिं ॿिए जे चवण ते मूंखे कूड़नि केसनि में फासाइण जी कोशिशि करे रहियो। हुन चयो त मूंखे सजावल पुलिस मां जान जो ख़तरो आहे, किथे हू कूड़े केस में माराए न छॾीनि। हुन चयो त मूंखे पंहिंजे तहफ़ुज़ लाइ अहिड़ी पिटीशन सजावल कोर्ट में दाख़िल कराई आहे। मुतासिरा IG सिंध, DIG हैदराबाद ऐं SSP सजावल खे अपील कंदे चयो आहे त सजावल पुलिस मां मूंखे ख़तरो ऐं तहफ़ुज़ न वञे।
ब्यूरो चीफ जिला दादू साहब खान हालो जी रिपोर्ट मुताबिक मेहर जे मशहूर सीनियर फिजिशियन डॉक्टर मोहम्मद इस्माइल बुट्ट जी जनाज़े नमाज मरकजी ईदगाह अकबरी मेहर में थी गुजरी। जनाज़े नमाज में सियासी समाजी अगवान SUP तालुके मेहर जे सदर हबीब हजूरी, JUI तालका सदर मेहर हाफिज मसूद अहमद पंवर, सिंध डेरा फोरम जे अगवान मोहम्मद मिठल डेरो, साईं सैफ हजूरी, पीर ऑफ मेहर सैयद मोहम्मद शाह रिजवी, डॉक्टर इमामुद्दीन खोसो, मौलवी अब्दुल्लाह चांडियो वडेरो, अली अकबर खान जावरी, सहाफ़ी अब्दुल फत्ताह वेंस, डॉक्टर हिदायतुल्लाह खोसो, डॉक्टर ठाकुर दास, डॉक्टर संतोष कुमार मोरियानी, डॉक्टर मुनीर अहमद शेख, डॉक्टर सरदार अहमद चांडियो, डॉक्टर फहद डेरो, डॉक्टर फकीर मोहम्मद अवन, डॉक्टर रियाज सुमरो, डॉक्टर अब्दुल हक अब्बासी, फारूक सुमरो वडेरो, सदाम अली पंवर, इंजीनियर रिटायर बशीर अहमद जतोई, बिलाल जतोई बेन शिरकत कई। डॉक्टर मोहम्मद इस्माइल बुट्ट जे अचानक विछोड़ ते हर अख आली हुई। हुननि चयो त डॉक्टर महबूब माण्हू हो, मरीज़नि तोड़े मेहर जे शहरनि जी जान हो। असां हिन सदमे जे गहरी घड़ीअ में संदसि खानदान सां गॾु सोगवार आहियूं। डॉक्टर बुट्ट साहब के पंहिंजे अबाने ॻोठ बुट्ट सिराईअ में मिटीअ मां हवाले कयो वियो आहे ऐं तॾो इस्लामाबाद मुहल्ले मेहर में विछायो वियो आहे। नौजवाननि जो दाहूं जोही नादरा जो एजेंट सॾाईंदड़ गफ़ार सुमरो जोही वासी रोदनाणी बिरादरीअ जे नौजवान खे ठगे वियो। मटियारी खां रिपोर्टर अज़ीज़ गुल ख़ैबर जी रिपोर्ट मुताबिक खंडो स्टाफ लॻ नेशनल हाईवे ते वैन जो मोटरसाइकिल खे टक्कर नतीजे में ॻोठ मोहम्मद अली संग्रासी जो रहवासी 49 सालनि जो बका वलद मोहम्मद सुमार संग्रासी मौके ते ई फोत थी वियो। खंडू वेझो जाड़ा वाटर भरिसां मीरनि जे कोट वटि क़ौमी शाहराह ते मोटरसाइकिल सवार बका संग्रासी रोड क्रॉस करे रहिया हो त हैदराबाद खां हाला तरफ़ ईंदड़ वैन खेसि ज़ोरदार टक्कर हयो, जंहिं सबबु हू मौके ते फोत थी वियो। पुलिस वैन खे पंहिंजी तहवील में वठी छॾियो आहे ऐं वैन जो ड्राइवर फरार थी वियो आहे। पुलिस पारां फोतीअ जो लाश पोस्टमार्टम लाइ भिटशा अस्पताल आंदो वियो, जितां संदसि वारस लाश खणाए ॻोठ मोहम्मद अली संग्रासी पहुता, जिते घर भातियुनि समेत ॻोठ वासियुनि में ॾुख जी लहर छाइजी वई। जनाज़े नमाज़ बैदि खेसि अबाणे क़ब्रिस्तान में मिटीअ मां हवाले कयो वियो।